अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। तव्हांखे सूबो दौरे खां ख़बर ॾींदासीं त सूबो दौरे जे कचे जे इलाइक़े पीर हुसैन शाह जे रवासी आहिनि। चना बिरादरी जे औरतनि ऐं मर्दनि माज़ूर खुदाबख्श चन्नो, माज़ूर निगर, माशूक वज़ीर अली चन्नो ऐं ॿियनि क़ुरान पाक मथे ते खणी डीएसपी ठरी मीरवा, डीएसपी सूबो देरो, एसएचओ पीर वसण, एसएचओ सूबो देरो ख़िलाफ़ ॻोठ बुड्ढो हतार भरिसां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। इन्हनि दाईंदे चयो आहे त पीर वसण मां अगवा जणायल औरत समात नसीमा ज़ाल रमज़ान बालकानी असां अगवा न कयो आहे। इन्हनि चयो त 3 महीना 20 ॾींहं अॻु साईंदाद चन्नो जे घर मां नौजवान नारी नजमा चन्ना दी साईंदाद चन्नो खे बखाणी हथियारबंद अगवा करे विया हुआ, जंहिंजो केस पिणु पीर वसण थाणे ते दाख़िल आहे, जेका अॼु ॾींहं ताईं गुम आहे। गुज़िरियल ॾींहुं डीएसपी ठरी मीरवा, डीएसपी सूबो देरो, एसएचओ पीर वसण, एसएचओ सूबो देरो, ॿिनि बख़्तरबंद गाॾियूं ऐं 3 पुलिस मोबाइलुनि साण करे चन्ना बिरादरी जे घरनि मां कारा करे औरतनि ॿारनि मर्दनि खे सख़्त तशद्दुद जो निशानो बणाए रोक रक़म, सोलर प्लेटूं, बैटरियूं समेत काफ़ी सामान भंजी फुरलुट कयो। ॿिनि मासूम ॿारनि समेत 7 औरतनि खे खंबे गुम करे छॾियो आहे ऐं 50 खां वधीक बकरियूं, छेला, मेवो, पाडा, वछेरियूं पिणु पुलिस काए वई आहे ऐं घरनि ऐं दरगाह हुसैन शाह ते पुलिस वेही रही आहे, जिथे ॻोठाणनि जा ज़बरदस्ती छेला ऐं कुकड़ कुई खाई रहिया आहिनि। पुलिस गर्दी सबबि ख़ौफ़ ऐं केतिरा ई रवासी घर खाली करे विया आहिनि। माज़ूर पीरसन खुदाबख्श चन्नो रोईंदे चयो त मां अधरंग बीमारी में माज़ूर आहियां, पुटु पोलियो में माज़ूर आहे, कमाइण वारो को बि न आहे। पुलिस फुरलुट सां गॾु मुंहिंजे घरवारी मनवर ख़ातून ऐं धीउ जमीला खे बि खंबे विया आहिनि। ॻोठाणनि चयो आहे त असां पंहिंजा घर पुलिस जे ज़ुल्म खां छॾे पाण मिट माइटनि ऐं फसलनि में लिकी दरबदर थी रहिया आहियूं। ॿिए तरफ़ साफ़ियुनि जी टीम जॾहिं दरगाह हुसैन शाह ते पहुती त हुते मौजूद पुलिस एहलकारनि पुलिस मोबाइल ऐं बख़्तरबंद गाॾियुनि समेत 10 एहलकार मौजूद हुआ। एसएचओ सेटाजा चयो त मूवी न भरियो, असांखे मथां हुकम आहे, जेकरे कंहिं पई आहे मौक़फ़ डीएसपी सूबो देरो ॾींदो। इन सिलसिले में डीएसपी सूबो देरो अब्दुल सत्तार अंजण सां राब्तो करण जी कोशिश कई, जंहिं कॉल अटेंड न कई। ॻोठाणे चीफ जस्टिस हाई कोर्ट, आर्मी चीफ वज़ीर आला सिंध, आईजी सिंध, डीआईजी सखर ऐं इंसानी हक़नि जी तंज़ीमनि खे अपील कई आहे त पुलिस गर्दी जो नोटिस वठी खंबे गुम कयल औरतनि, मासूम ॿारनि ऐं मर्दनि खे आज़ाद करे फुर कयल सामान वापसि कराए पुलिस ख़िलाफ़ कदम खणी तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ ॾिनो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।